जय जोहार संगवारी हो। अब सुबह का नागी बारे हे दे, हमारे घर पूरा प्याज, अमारी भाजी, ये दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, सवेरे के अभी 7:30 बजत हे। सब कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ सब स्वस्थ और एकदम मस्त हो। सवेरे के मॉर्निंग में संगवारी हो, अभी चाय के मजा लिए जा रहे हैं, है ना? और गौटनिन जी, गुड मॉर्निंग। किधर देख रही है? ये देख संगवारी हो, जर्रा गे रिहिसे। और बहुरिया रानी मस्त सब्जी के तैयारी करत हे संगवारी हो। और एती गौटनिन जी भी सब्जी बनात हे। का सब्जी बनात हस ओ? अमारी भाजी। अमारी भाजी मतलब खट्टा भाजी। ये देखो संगवारी हो, बहुत सुंदर ढंग से, एक नंबर। आज तो खट्टा भाजी खाए में मजा आ जाही, दिल खुश हो जाही, है नहीं? हाँ, टिफिन लेके तो घर के आगे। तो नहीं कहा था, कहा कि पूर्णिमा मोला कहा कही यार। हाँ। एक बड़े पापा कहा था वो। कहा थे काम में जाता, टिफिन लेके जाता, तो टिफिन ला खाना ला मतलब खात नहीं, आपस में आ जाते जैसे कि के। तो वैसे कुछ नहीं है संगवारी, तो का है सब्जी चार झन में चार टाइप के खवा जाथे। और कभी कभी आपस ले आत हूँ तेकर सेती। तो आज के बहुत सुंदर ढंग के सवेरे सवेरे मॉर्निंग में सब्जी बनात हे गौटनिन जी ह, खट्टा भाजी चना के दाल, जो कि फोरन में बढ़िया तड़का में डाल चुके हैं प्याज और लहसुन डाले से का, है ना, मिर्ची के अभी बघार में फोरन देबे ना, फ्राई करबे तो अभी संगवारी हो बस वही चलत हे, ठीक है। हल्का दू ठो मिर्ची है और प्याज है, ओमे बढ़िया पकाए जात हे हमर खट्टा भाजी ला। एकर बाद बने के बाद एला बढ़िया सुंदर ढंग से तेल में तड़का दिही, ओकर बाद होगे फाइनली। और एकर बने के बाद फिर से संगवारी हो सब्जी बने के तैयारी होत हे। यहाँ पे देख सकते हो आलू रखे हे, है ना, जो कि का बनने वाला है आलू के साथ? आलू झुरगा के सब्जी बनने वाला है फिर से, ठीक है संगवारी। तो चलो बढ़िया बढ़िया चलिस हे और सब ठीक ठाक, ठीक है। और संगवारी, और देखो यदि हमर सबले सबले मोड़े बाब, अबे, कैसे कलटा हला दादा। Bye, bye, bye. Hello. Hello. हाँ, हाँ। छोटे वाले बहू रानी झुरगा के सब्जी बनाए के तैयारी करत हे, एक नंबर। एक कटोरी नहीं होए तो फिर से एक कटोरी कर ले, मांग के लाके। लेके लाए कहा था मतलब। तो संगवारी हो, हमर भाजी जो है खट्टा भाजी है, मस्त बढ़िया बन के तैयार हो चुके हे। देरानी जेठानी तीनों झन मिल के देखो कैसे हंसी ठिठोली चलत हे, और साग भात हमर चुरत हे। अब बघारे के तैयारी करत हे गौटनिन जी ह, बघारे के तैयारी। ये देखो फाइनली हमर भाजी ह होगे। ठीक है संगवारी, तो फ्राई किया जाए। चलो तो तड़का लगाथन हमर खट्टा भाजी ला। और ये देखो तो संगवारी हो, हमर खट्टा भाजी जो है बढ़िया पक चुके हे। तो अभी खट्टा भाजी ला फ्राई करे के तैयारी करत हे, मतलब तड़का लगाए के। तो कढ़ैया ला रख चुके हे और मस्त बढ़िया देख सकते हो, मंझली, छोटे और छोटे और हमर यहाँ के दादू और हमर यहाँ के मैडम जी सब झन मिलजुल के कतेक सुंदर ढंग से बनावत हे। काला साग भात ला रांधत हे, तो तेल घलोक डाल चुके, तेल ह चुन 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 बाजत हे। और एती बर गौटनिन जी तैयारी करत हे का चीज के, फोरन के। तो फोरन में हे सूखा मिर्चा और एक गोंदली मतलब प्याज, ठीक है। तो संगवारी हो, फोरन डला चुके हे, देख सकते हो तड़का सूखा मिर्चा के। और ये रहा गोंदली मतलब प्याज। तो तो संगवारी हो, हमर फोरन जो है लगभग हो चुके तैयार, तो भाजी के तड़का डाल दिया जाए। संगवारी हो, कितना सुंदर दिखत हे, देख सकते हो हमर यहाँ के खट्टा भाजी ह, जेला अमारी भाजी बोल देथन। और तड़का लगाए के बाद, मतलब फ्राई करे के बाद। तो फाइनली हो चुके तैयार। तो देख सकते हो सब्जी निकालत हे, जो कि खाए बर, है ना, तो गरम गरम के खाया जाए और सब झन आनंद लेबो कहात हे। तो संगवारी हो, अभी बनावत हे मस्त बढ़िया चीला, खाना पीना बन चुके तो नाश्ता में। ठीक है संगवारी, तो हो चुके हैं रेडी और खाना पीना भी बन चुके हैं फाइनली। और चीला रोटी खवावत हे कोन ला, दादा बेटा ला। ये देख, बेटा, बेटा, चीला खाता छु? चीला खाता छु, हाँ, संगवारी हो। चीला रोटी खवावत हे, ये दे। हाँ। हाँ, हाँ। ठीक है संगवारी, तो रोटी बनत हे, तो चलो हमू मन खाना पीना खाथन बढ़िया सुंदर ढंग से। मिट्ठू का देखा, देख। मिट्ठू देखे ल जा संगवारी हो, जो कि ये मिट्ठू ये दे। अब एकर बारे में बताहूँ बाद में संगवारी हो, है ना, एला नहीं ले हो, नहीं कुछ करे हो एकर बारे में, और बाद में बताहूँ कैसे टाइप के कहाँ रहते ला, ठीक है। तो अभी चलो खाना पीना खाथन मस्त बढ़िया, खट्टा भाजी के आनंद लेथन, ओकर बाद फिर बैठथन। दादा, बाबा, झगड़ा। अच्छा, खाना पीना निकाला जाए वो। चीला, और ये देखो हमर चीला भी फाइनली पक चुके हे। पलटी मारा जाए, दिखा मैं मारत हूँ पलटी। तो संगवारी हो, चीला ट्राई करते हैं, चलो पलटी मारे के। ये प्रभु। महू सीख गे चीला पलटाए बर। संगवारी, महू चीला पलटाए बर सीख गे, महू ट्राई करहूँ बनाए के, ठीक है? तो खवाबे ते बना के। मैं बना के तुमन ला खवाहूँ, ठीक है? मैं बना के तुमन ला खवाहूँ। आज दादू बेटा झांकत हे, ठीक है संगवारी? तो देखो ये हमर चीला। चलो ठीक है, तो खाना पीना निकाला जाए। ठीक है संगवारी, चलो खाना पीना खाते हैं। तो संगवारी हो, हमर खाना हो चुके हे रेडी, देख सकते हो बढ़िया एकदम खट्टा भाजी और थोड़ा से राइस ले हो। तो चलो खाना पीना खाथन और खट्टा भाजी के आनंद लेथन संगवारी, जो कि ये देख बहुत सुंदर ढंग से बनाए कोन है, गौटनिन जी है। ये देखो खट्टा भाजी बहुत ही प्यारा से। ठीक है संगवारी, तो चलो खाना पीना खाथन, खाना पीना खाए के बाद आप मन से मिलथन और गोठ बात करथन। ठीक है संगवारी, तो जब तक के लिए बाय बाय, बढ़िया से खाना पीना खाया जाए। ठीक है, जय जोहार संगवारी। संगवारी हो, अभी शाम के 6 बजे थे और अभी मैं काम धाम से आया हूँ, बढ़िया कपड़ा उपड़ा भी चेंज करे हूँ और बाहर के नज़ारा बहुत ही प्यारा है शाम के बेरा, है ना। और सब जन अपन अपन काम बुता में मस्त है। बाहर में देख सकते हो तो बहू रानी मन ह कपड़ा वगैरह धोवत हे। ठीक है, तो चलो हमन चलथन और पानी के बॉटल ले ले हूँ, जो कि मैं जात हूँ थोड़ा से टहले बर छत में संगवारी हो। अभी ड्यूटी से आऊँ तो गर्मी में, मतलब कहे जाए तो थोड़ा सा हवा लिया जाए। ठीक है, चला चला जाए। हाँ, थकासी लग गे संगवारी हो चघत ले। और महाप्रभु हनुमंत लाला के बढ़िया आरती भजन, मतलब पोंगा चालू हो चुके, कहे जाए तो भजन है टेप रिकॉर्डर से, ठीक है। और फाइनली छत में पहुंच चुके हूँ, थोड़ा सा थकावट लग गे, है ना, तो थोड़ा से लिया जाए और थोड़ा पानी भी पी लेता हूँ संगवारी, तो काबर कि पानी एकरे सेती लेके आऊँ मैं, हाँ। हाय। ठीक है संगवारी, तो शाम के 6:30 के होत हे, अभी आधा घंटा के बाद 7 बज जाही, लेकिन लगत नहीं है कि 7 बजने वाला बोल के। देख सकते हो, बहुत दिन के बाद हमर खूबसूरत से नज़ारा रायपुर शहर के। और वो रहा महाप्रभु हनुमंत लाला के मंदिर, जहाँ अभी साउंड बजत हे, ठीक है। और ये देखो, बहुत ही प्यारा से नज़ारा है शाम के बेरा संगवारी हो, ये ठीक है। चारों तरफ घर ही घर, परिंदा भी अपन घर जावत हे, है ना। और बाकी सब ये दे, ऐसे टाइप के नज़ारा है हमारे घर से। जय जय श्री राम। और ऊपर तो देख संगवारी, लोकेशन कितना बेहतरीन दिखत हे, सूर्य देव होवत हे अभी। सूर्य देव डूबत हे, है ना, तो मस्त लाल लाल दिखत हे, एक नंबर। और यहाँ पे बैठा है, तो चलो ठीक है संगवारी, सब झन तो काम बूता करत हे और बाकी तो खाना पीना में दाल फ्राई बनना है, फिर से दाल भात बनही। और आप मन बहुत सारा मया दे हो आज के अंडा बिरयानी वाले में, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और बहुत दिन के बाद वीडियो बना हों संगवारी हो। तो चलो ठीक है संगवारी, आज के वीडियो बस अतके धरे तक रखते हैं। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना संगवारी हो। मिलता आप मन से फिर से एक नया वीडियो में, ठीक है संगवारी, लाइक तो जरूर कर देना, ठीक है। बाकी बाय बाय।